नवराज रे बरे नवराज कनी बर्तन 2-4 गो धो देना रो हाथ दुखा है न होई हा का डेली के कहीं ना ओकरा बुते हेतै छोट बहिनो नहीं हेतै एकरा बुते चल ना मम्मी भैया को छोड़ दो मम्मी दे चुचा तोरा बुते हेतै बेटी हां चा हाथ दुखा कर कुआ सजमन में चान पर सजमन काटा गेली आ तते ऊपर में चाना नहीं हो धो देने कि ने से टीना पर छड़ के कटे छलिए से गिरली से हाथे मुरे के गेल देखा था दोस्तों हमारे भैया के करके मम्मी जे पहले बर्तन मिज देला ने मिज रखे आ हम मिज दे छी लाइक न करवाए कर दू लाइक हमारे मम्मी के नहीं काम करे वाला है तो हम न करे वाला काम आय कहियो रहा सब विशेष करिए जो कमेंट न करवाए करो कमेंट के बटन दे देना लाइक कमेंट जरूर करो लाइक कमेंट जरूर करो।